ए धार्मिक सभा कार्यक्रम नू उपस्थित इन्ना ता कार्यक्रम गही अगुवाई ननू धर्म समाज गही अगुवा अजय धर्म बाबा, अरा मंच गही संचालन ननू कोहा दादा गोविंदा उराँव, प्रकाश दा, आकाश उराँव, खदिया उराँव, रामदयाल उराँव और नम्है धर्म गही धर्म बहिन जो राजी दुनिया कुद्दा कुद्दा इन्ना धर्म गही प्रचार नना लगी रई, रीता दई, पुनीत दई और मंच नू ओक्का नम्है अक्कुन बरचका सुहानी उराँव सिंगर और धर्म और समाज गही अगुवाई ननू समाज गही संरक्षक और मंच नू ओक्का एम्है गार्जियन स्वरूप सुखू बा और इन्ना जो नीम एरा लिक्का रअदर एका लेखा जो कार्यक्रम मना लगी रई, अदिन दौले लेकन इन्ना खोजा की राजी दुनिया नू एरा लिक्का रअदर। आ ददस सुखराम उराँव यूट्यूब चैनल जो इन्ना दौ लेकन जितने भी कार्यक्रम मना लगी रई, अदिन दौ लेकन एदा लिक्का रअदत। तो एन तंग्है कत्था बअना ती मुन्द जितने भी मंच नू ओक्का धर्म समाज के अगुवा और जितना भी नम्है धर्म गही अगुवाई ननू धर्म बाबा बहिनारिन तंग्है बअना ती मुन्द तंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे बअदन। मानिम नाम ए धार्मिक कार्यक्रम नू नाम बरचका रअदत, तो नमा गे धर्म सभा नू, धर्म सभा लेखा नमा गे रअना मनो। इन्ना एकासे दौ दौ कत्थन इन्ना तेंगा गे बरचका रअनर, इन्ना धर्म करम समाज, भाषा, संस्कृति, परंपरा, आदिवासी समाज एकासे बछरो, एकासे परदो, एकासे संगठित रओ, इन्ना दौ दौ कत्थन इन्ना एक धर्म सभा गही माध्यम तरू इन्ना तेंगा लिक्का रअनर, तादिन नमा गे मेना गे दौ लेकन शांतिपूर्वक नाम ओक्कोत और मेनोत। तो मानिम पुना जो मंच ती किय्या उक्का जतय भी निंग्है धर्म समाजन आगे लेहू बहिन बगरिन, बाबा बगरिन, पुना निमन दौ बतलदन, जय धर्म बअदन। मानिम इन्ना जो धर्म सभा नीम एरा लिक्का रअदर, एम कभी कभी अनुभव नन्दम, 1985 ती जब एम 7-8 क्लास नू पढ़ा लिक्कम और एम्है पद्दा नू खपरा गे धुमकुड़िया बंचकी रहचा। अभी की ती लेकर के बिसु सेंदरा और अभी की प्रार्थना सभा मा रहचे, 2000 ईस्वी आसपास प्रार्थना सभा की नम्है क्षेत्र नू आगमन मंजा। और पढ़ा नम्है 1900, मतलब कार्तिक बाबा जब मुंजुरका बाद कार्तिक बाबा से दिन ओरे नंजका रहचस, अभी की ते एरा लगदम, मेना लगदम। तो बअना की मतलब इदिम रई, एन बआ बेद्दन का इन्ना जो तंगआ आलर, इज्जु अज्जु नीम जो भटकारा लिक्का रअदर, तो भटकारना ती बचना की एंगा जो अनुभव रई, आद ओन्टे एकला उपाय एंगा इतरी, आद हिके धर्म सभा। इन्ना धर्म सभा की माध्यम तर इन्ना नाम अगर नेखैम एड़पा नू तबियत खराब मंजा, एकाम एड़पा नू शांति मल्ला, तो अदिगे एंगा जो अनुभव लग्गी रई, आद रई निंग्है प्रार्थना। अगर नाम एकाम एड़पा नू प्रार्थना समूह रूप तिम ननोत, आ चाला अयंग, आ धर्मेस ती अगर नाम सच्चा मन ती अगर प्रार्थना ननोत, तो मानिम आर गही जिया कया कोड़े मनी काली। आर गही जो एड़पा पल्ली नू एकाम कुसरिन भी दुखे तकलीफ रई, ताका बयार रई, आद होरमी तरकुटी मनी काली, ए एमा गे अनुभव रई और विश्वास रई। तो हे एंगा अयंग बगरो, निमा गे सीधा सीधी एन तो बओन, आ चाला अयंग, आ धर्मे बाबस ने निमन सिरजन बिरजन चिच्चर, ई राज नू निमन तैयर, उज्जा बिज्जा गे, रआ गे, आरिन याद नना, आरिन प्रार्थना नना, आरिन गोहरारा, मानिम निमा गे कौला हूँ अच्च मा चक्खो। और संगे संगे बआ बेद्दोन कि एका अयंग निंगन जनम चिच्चा, एका बबस निंगन जनम चिच्चस, आरिन याद ननके, आर गही समय कालो सेवा ननके, निमा गे हुरमी उल्ला सुख शांति हखरो। इन्ना नम्है समाज नू एम एरा लगदम, एकाला प्रार्थना सभा नू मल्ला जुड़का, धर्म सभा नू मल्ला जुड़का, धर्म सभा नू विश्वास मल्ला, आ आलर दिम इज्जु अज्जु इन्ना भटकारा लगनर, एका जो भगत रे, मती रे, बकरा रे, छेकरा रे, एन्दरा एन्दरा इन्ना भटकारना की चड्डे ने मनी। एंगा कभी कभी जब याद बरी, जब 1990 आसपास इंगियो जब रहचा, 90 आसपास अदी की जियान मंजा, अभी की एरा लिक्कन छोटे रहचकन, अभी की एरा लिक्कन, तो भगत और मती 3 साल नू बकरा पैठन, अनि नना, और अदी बाद 3 साल में फिर पैठा नना, फिर नना, लेकिन एका उल्ला हूँ खतम मा मंजा। तो एंगा लगी कि इन्ना भगत और मती की चक्कर नू हूँ नाम जादे रिझरदत की नाम फसरदत और जिंदगी भर बर्बाद मंदत। तो औंगे ना एंगा हे एंगा अयंग बगरो नीम सीधा सीधी आ धर्मेसिन याद नना, आ चाला अयंग याद नना, आ आयो ने जनम चिच्चा अदिन याद नना, एका बाबस निंगन जनम चिच्चस आरिन याद ननके, निमा गे एका उल्ला हूँ अच मा चखो, एमा गे पूर्ण विश्वास रई, और एका एड़पा नू दुखे और किलपैत रओ, आ एड़पा नू सामूहिक रूप ती, जैसे धर्म बाबा जायत रअदर, नम्है रीता बहिन रई, अन्य अन्य लेखा और भी अगुवा रअनर, जो धर्म की समाज की अगुवाई नन्नर, आर की अगुवाई नू नाम अगर सामूहिक रूप ती प्रार्थना ननोत, आर गे लेके, आर गे एड़पा गे लेके, आर गे परिवार गे लेके, तो मानिम आर गे एड़पा नू शांति और सुकून रओ। आर गे एड़पा ती जो नाद मुदई रई, आ दुखे किलपत रई, आद मानिम तरकोटी मनो। बाचकर रअनर विद्वानर, प्रार्थना ती आधा बीमारी भुंगी और आधा बीमारी निंग्है संगठन ती की भुंगी। यानी संगठन नू नम्है नू ताकत रहना चाहिए, तबे में आद निंग्है आद हूँ काम ननी। और इन्ना नम्है जो सरना धर्म की जो बात बरी, एम कभी कभी अनुभव नन्दम, 25-30 साल ती एम एरा लगदम, अनुभव नना लिक्कर रअदम कि सही नू सरना समाज लेखा एका धर्म हूँ मल्ला। आदिवासी सरना समाज लेखा संस्कृति एका समाज नू मल्ला। एकासे नीम एरदर, नाम संस्कृति की जब बात नन्दत, तो आदिवासी संस्कृति एकासे कि आयो, बाबा, भाई, बहिन, नाम होरमत चाचा, चाची, आजा, नाती नाम जोड़दत कि भेजदत। एका समाज नू एन्ने व्यवस्था रई, एका समाज नू एन्ने संस्कृति रई, नन्ना समाज नू एन्ने अगर जोड़रोर, तो काटो और पूजो मनो कालो। धन्य नन्दन इन्ना पुरखारिन, नम्है पुरखारिन, इतना सुंदर व्यवस्था नमा गे चिच्चर कि नम्है बेचना, नलना, तोकना और मया और प्रेम ती नाम जोड़दत। कभी असन नेहू बाप उल्ली कि आद ने हके, आद ने हके, नाम आबे की सौंसे आलत भैया बहिन के रूपे नाम बेचदत, नलदत और बेचना नलना साधारण मल्ली। नम्है पुरखर बाचकर रअनर, जयपाल सिंह मुंडस बाचकर रहचस, फिलोसफी रहचस आस कि जे नाची से बाची। मानिम आदिवासी समाज इन्ना बेचना नू, नलना नू, तोकना नू, इन्ना हुल्लो परिया ती मानिम आगे ती नम्है समाज नू व्यवस्था रई। नीम एरा लिक्कर अगर 30 साल ख़ोख़ा कालोर तो नम्है पुरखर मइय्याँ कोई बीमारी और दुखे किलपत मा रहचा। एरदम अनुभव नन्दम गरीबी रहचा, लेकिन दुखे मल रहचा। कहीं आर गरीब रहचर हूँ अन्नु प्रेम रहचर और अखड़ा नू बेचना, नलना, प्रेम, ये आदिवासी समाज नू बहुत सुंदर व्यवस्था रहचा और अक्कुन हूँ रई और नन्ना समाज नू मल्ला। औंगे ना एन तो हकन के बादम एम कि सरना समाज लेखा एका समाज हूँ मल्ला। इन्ना नाम ख़द्दी नू नाम एरदत, आ चाला अयंग नाम याद नन्दत, आ बीड़ी बंगसिन नाम नायगस या नायगनी के रूपे जो बेंजा नन्दत, मानिम ई सत्य के बाकी जेतई भी धर्म नू रई, काल्पनिक रई, कल्पना नंजर। उदाहरण के बांगदत कि रामेस एका जनम नू त्रेता नू जनम मंदस। और वाल्मीकि कै साल बाद जनम मनी आस की, आस एकासे अख़ा लगियस, आस एका लेखा रहचस, आस की कर्म एकासे रहचा, कल्पना पर आधारित रई। 100 गो रामायण लिखचर, तब अइय्या में से ओन्टा ग्रंथ लेखा कमचर अदिन मार अनि माननर। तो कल्पना नंजका रई, लेकिन आदिवासी समाज नू अनुभव पर आधारित रई, वास्तविकता रई। अगर ई बीड़ी मा रओ, ई धरती मा रओ, दुनिया मा उज्जो। इन्ना अगर 84 लाख जिया जंतु की नाम जो बात नन्दत, आर अगर उज्जा बिज्जा लगी, तो ई धरती आयंग आशीर्वाद, आ बीड़ी बंगस की आशीर्वाद ती उज्जा बिज्जा लगी और सौंसे मानव जीवन नाम उज्जा लगदत। ए धन्य मंदर नंग्है पुरखारिन का इन्ने लेखा डहरे नमन एदाचर और आ डहरे नू नाम एका लिक्का रअदत। अगर सच्चा मन ती नाम चाला अयंगन बीड़ी बंगसिन नाम याद ननोत, नमा गे शांति और सुख के ख़क्खरो। नीम याद नना, जनम मंदत अन्नु ही ख़ेख़ेल नू एन भटकारकर, औंगे ना नम्है दशा और दिशा मना लगी। एन धन तलदन आ धर्मेसिन आ चाला अयंग। मुन्द नू नम्है पड़हा व्यवस्था रहचा अक्कुन हूँ रई। लेकिन अभी की सामाजिक चोखो तरा नाम काला लिक्का रहचकत और सामाजिक व्यवस्था की तहत एका लिक्कत, लेकिन नम्है सामने धर्म की चोखो नू नाम थोड़ा सा तीरका रहचकत। धन तलदन 2000 ईस्वी नू नम्है लोहरदगा नू प्रार्थना सभा की आगमन मनी। आ धर्मेस आ चाला अयंग ही किरपा बा, काहे कि एंगा याद रई विद्वानर बअनर, जब जब एकअम समाज की पतन मनी, एकअम समाज मुजुरना की चोखो नू काली, तो नेकिम मला नेकिम धर्मे चाला अयंग एक आलसिन धर्मे तुल देवता तुल तैनर और आ दव लेकन डहरे एदनर और समाज पुना परदा हेलरी। तो मानिम अन्ने 2000 ईस्वी नू प्रार्थना सभा नम्है लोहरदगा नू आगमन मंजा और एम्है ओरखासो पद्दा नू 2004 ईस्वी नू एम प्रार्थना सभा नंजकम और अदी ती पहले में एम्है 2000 ईस्वी नू एम पहली बार अरकोसा नू, जबकि चाला टोंका मुक्कर गे काना बर्जित रहचा। एन नमन नंदन राम कुजूर बाबासिन का आस नम्है अरकोसा पद्दा नू डहरे एदाचस, दव लेकन संस्कार चिच्चस, 2000 ईस्वी नू आस गे अगुवाई नू एम अरकोसा चाला टोंका नू आयो बगर, बहिन बगर, बाबा बगर, सौंसे आलम एमचकम, खजरकम, केरकम, और खद्दी गे उल्ला रहचा, और अउला अनादि प्रार्थना नना की नैगर की अगुवाई नू पहली बार मुक्कर गे बराबरी के अधिकार चित्तारा और अउला ती एम अरकोसा नू 2000 ती 2025 के 25वाँ साल अरकोसा हिके, जो महिला और पुरुष, भैया और बहिन संगे संगे धर्म कुड़िया चाला टोंका प्रत्येक सप्ताह नू अरकोसा नू एम कादम। 2000 ईस्वी ती एम्है गुसन चलरा लगी रई। और अदिन नम्है देड़ू बाबास इन्ना मल्लस, एन नमन नंदन, और अगुवाई नंजर रोपे दादास इन्ना मल्ला, फकीर बाबास मल्ला, कइनो अम्म अगुवर केरर, पहें आर गे उत्तराधिकारी अक्कुन एम रअदम। आरिन चाला अयंग धर्मेस ती आशीर्वाद नेदन, का आर लंबी उम्र मना नेका, दव लेकन समाजन धर्मन लेवा नेका, और पुनः इन्हीं चंद शब्दन मुंजा की एंगा कत्थन मुंजदन, पुनः नीम जमुरी तंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे और जोहार नंदन।